जय जोहार संगवारी हो, त मैं आज बनावत हूँ अदौरी के बरी। ये देखो, क्या मस्त दिखत हवय। अउ ए ह संगवारी हो, चना दाल अउ उरिद दाल के बने हवय। ए का चलत, बरसात चलत हे ना, बरसात के सीजन म अउ गर्मी म भी बना के खाथन संगवारी हो, अब्बड़ मिठाथे। अउ हमन ह बना के रखथन एला, अउ ऐसे ही बनाथन, बहुत अच्छा लगथे संगवारी हो। आपो मन ह बना के देखो, कोन कोन अदौरी के बरी खाए हव, अउ कोन कोन बनाथव संगवारी हो, कमेंट करके बताओ। त एदे मोर कढ़ाइयो गरम हो गे हवय, अउ मैं ह एकदम चिटी कन आलू पिचकू असन डालत हवं, काबर के रसई म गढ़ियाही कहिके। प्याज अउ आलू एके संग डाले हवं संगवारी हो, काबर के आलू भुंजावत ले मोर प्याज लाल लाल हो जाही, अउ प्याज ला पहिली डालते हवं, त एहर भुंजा के राख हो जाही। तो संगवारी हो, एदे हमर बरी भुंजा गे, अउ टमाटर ला डाले लूं मैं हा, अउ थोड़ा से डालत हवं सूखा टमाटर, काबर के एमा रसा ह गढ़ियाही इसी कहिके। अब सब सामान ला डाल के मैं हा मिक्स कर लेथंव मस्त। ओखर बाद तहाँ चरोहन डालहूँ, अच्छा से पकही, तहाँ फेर बन गे हमर सब्जी अदौरी बरी के। मिर्चा वो हमर गांव देहात म ज्यादा बनाथे, अउ इसने बना के खाथे संगवारी हो। अउ कोन कोन अदौरी बरी खाए हवा, अउ कोन कोन बनाथव संगवारी हो, कमेंट करके कमेंट बॉक्स म जरूर बताहव।